मायनिंग लिजांची पावणी करपाचे मोदीचे वक्तव्याचेर काँग्रेस दुबाव घेता। लिजांची पावणी केल्यार गुजरातांतले अदानी आनी रिलायन्सा सारकेल्या गुजराती कंपन्यांचे पथ्यार पडटले अशें प्रदेश काँग्रेसीचो अध्यक्ष जॉन फर्नांडीस म्हणटा। दुहेरी नागरिकत्वाचेर मोदीन उतर काडलें ना म्हणूनय काँग्रेसीन मुद्दो काडलो। काँग्रेस म्हणटा काणकोणचे घडणुकेक सरकारूच जबाबदार, ताची न्यायालयीन चौकशी जावंक जाय। Speaking on the behalf of the workers, the workforce of Goa, which is lying idle, and if this is done, if Ambanis and Adanis come to Goa, then the people of Goa may be lying idle, the workers of the mining. Do you think traditional families should continue mining in Goa and nobody else should continue mining? No, not at all. They should not be displaced. More people should come, but they should. No. The workers, the mining workers who are traditional workers of this state should not be displaced. Mr. Pariyakar shouted from the rooftops again in Goa that he will take up the issue of dual nationality of Goans with his prime ministerial candidate. But yesterday we heard Mr. Modi. He has maintained golden silence on the issue. We are supposed to meet His Excellency the Governor on the matter of Kankona issue, where we have demanded a judicial inquiry. आज त्या सभे भितर आमी पळयला की थंय बुरख्या घालून बायलां आसलेलीं, मनीस असले बायलां पळोवपा बायलां न्ही ती सगळीं, पण ती बायलां न्ही मनीस आसलेले भितर। शर्मद रायतुरकार जो आहा लोकमतान पेपरार हाडलेले आनी फोटो काडून की थंयचे जे बुरखे आहात ते शर्मद रायतुरकार कडल्यान RSSच्या कार्यकर्त्या कडेन पावयतात। हे हर एक बुरखेवाल्या भितर RSSचो कार्यकर्तो आसलेलो। फाटले विधानसभा वेंचणुकेचे निकालाच्या धक्क्यांतल्यान चर्चिल अजूनय भायर सरना। दिगंबर कामतीनच काँग्रेसीचो घात केलो असो आरोप चर्चिलान केला। कुडचड्यार काँग्रेसीचे ब्लॉक पावड्यावेले बसकेंत चर्चिल उलयतालो। लोकसभेत काँग्रेस जाका तिकेट दितली ताका आपूण तेंको दितलो अशेंय चर्चिल उलोवन दाखयता। श्याम सातार्डेकार म्हणटा मुख्यमंत्री पर्रीकारानूच गोंयचें मायनिंग बंद उडयलां। दक्षिणेत लोकसभेचो उमेदवार म्हूण सध्या लुईझीन फालेर, सार्दीन आनी अदीमदी गिरीश चोडणकार आनी वालंकाचें नांव येता। खासदार सार्दीन सोडून हेरांची उमेदवार म्हूण चर्चा चल्ल्या इतलें खरें। चर्चिल सध्या आपल्या पद्दतीन प्रचाराक लागला। आलेमांव फामिलींतलो एकलोय उमेदवार फाटली विधानसभा वेंचणूक जिखूंक पावलो ना। तो म्हणटा काँग्रेसीन मार खावपाक काँग्रेसींतलेच फुडारी जबाबदार। आदलो मुख्यमंत्री दिगंबर कामतीचेर ताणें सरळ हल्लो चडयलो। दिगंबर कामत तो आनी पारीकार एकठांय जावन वायज आमचो सरकार सुटयलो धुयला। एक कॉइन तो 1 कॉइन हो कॉइनाक हेडान केला। हांव पळय मिनिस्टर आहा तेन्ना हेड आमगेलो आशिर्वाद दिगंबर कामत तेल लागलो तुगेलो पारीकार आनी तो कितें जाला कॉइन तान जाला तेल हेड जाला आनी हेड केला। काँग्रेसीन मायनिंग बंद उडयला अशें मुख्यमंत्री पर्रीकार म्हणटा। मात श्याम सातार्डेकार म्हणटा बंद उडयल्या पर्रीकारानूच। मुख्यमंत्री आयज खंय सभेक जर गेलो जाल्यार मायनिंग लॉबीच्या फाटल्यान जाल्यार तो सांगता काँग्रेसीन मायनिंग बंद केलें कित्याक सत्तेर येना फुडें पयलीं ताणें गांव घालो जाल्यार मायनिंग बंद करपाचें। मयूर नायक प्रुडंटा खातीर। लुझोफोनिया गेम्सांत लुझोफोन संघटनेंतले 12 देशांचे पंगड वांटेकार जातात खरे, पूण तांचे खेळगड्यांचो आंकडो अर्द्यान देंवला। पयलीं लुझोफोनियाचे आयोजक म्हणटाले 1,500 खेळगडे येतले, पूण सोमार जाल्ले पत्रकार परिशदेंत CEO केशव चंद्रान 739 खेळगड्यांचीच वळेरी दिल्या। पोर्तुगालय फुटबॉल टीम धाडचें ना हें आतां स्पश्ट जालां। The highest participation is from India. That is, being the host country, will have 200 athletes participating. And after India, it's the Macau. Macau will have participation of 112 athletes. Brazil, at present, official figure I'm giving you, is 7. Government has been very kind enough to waive off all the fee. So the tickets would be distributed free of cost. And so there has been questions that from where it will be distributed, because so what government has decided that from public offices
from Mamlatdar offices, Panchayat offices, Jila Parishad offices, municipalities and identified educational institutions will be distributed. Why they have not taken part? In fact, I had an interaction with the Consulate General, and finally what emerged that the Federation is saying that there is a commitment of players in different clubs. Judo for North 16 Kalangut, then Neelam Grant. It's a open transparent call that you all put in your bid, and your bid would be evaluated in terms of financial and other things. Now, if somebody is blacklisted on certain grounds, no, the blacklisting has a formal, there is a procedure of blacklisting. It can't be on somebody's whims. And suppose I jump or do some mischief or something, that would not necessarily entail certain legal action. Fair enough. Fair enough. The owner has done that, but what is it that the government, by the virtue of the fact that since it's not been blacklisted, he can't be debarred from, and it's a news that he is the owner of this particular hotel. इतल्याने खबराची रांगात सोंपता. नमस्कार. तुम्ही पळयतात प्रुडंट. यू आर वॉचिंग प्रुडंट.